कोटी देवेरो देव छी, बंजारा समाजेरो कुलदैवत छी। हाव। जो तम सद्भक्तेन मेले छो ये भूमि पर। ए यार, जाव मत नी। दोषीरो दुख दूर करे सारू, सजनेन तारे सारू, दुष्टेन मारे सारू, संतेरो अवतार छ। आणि भारत भूमी पवित्र भूमी, सुजलाम सुफलाम भूमी, संतेर भूमी। तो बापूजीरो जन्म हा। 13 मार्च 2002 माई बापूजीरो जन्म। हाव। म्हणजे बापूजीन आज 23 वर्ष पूर्ण वेरेच। वेरेच, वेरेच। याडी जगदंबी वरे पुठे लार छ की ए जगदंबा माऊली। हा। तू ब्रह्मांड नायिका छी। तूच गोरख बापूरे पुठे लार छी आणि वर उदंड आयुष्य देताणी वर सत्कीर्ती जगे फेलायवाळ छी, करन तोन विनंती कराचा। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत महान तपस्वी रामराव महाराज की जय। बाल ब्रह्मचारी योगानंद महाराज की जय। बाल ब्रह्मचारी गोरखनाथ महाराज की जय। जगद्गुरु लक्ष्मण चैतन्य बापू की जय। राम संत की जय। बजा थाळी, नंगारा। अरे लाल रे लाल सेवा लाल। वा, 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 वा। लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। वा, वा। लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। लाल रे लाल सेवा लाल। सेवालाल। बोल, बोल। वा, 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 वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। हा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। वसुदेव सुतं देवं कंस चाणूर मर्दनं। हा। देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। हा, हा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। वा रे वा वा। ओम परमानंदं परम सुखदं केवल ज्ञानमूर्तिमं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं श्री सद्गुरु तं नमामि। सद्गुरुनाथ महाराज की जय। ये तात्पर्य असो प्यारे भाइयो, संतेर भूमी, पवित्र भूमी, सुजलाम सुफलाम भूमी। हाव। संत रज धूळ लागता सहज वासनेचे बीज जळूनी जाये। देखो बापू, संतेर भूमी। छ। भारत भूमी संतेर भूमी। छ। जेर माई आपणो जन्म भी महाराष्ट्रेम होय छ। छ। महाराष्ट्रेर माई संतेर खान, संतेरी खान। प्रत्येक समाजेर माई संतेर अवतार वेगे, प्रत्येक समाजेर माई। हाव। मराठी समाजेर माई संत तुकाराम महाराज वेगो। हाव। ब्राह्मण समाजेर माई संत ज्ञानेश्वर। वेगो। माळीरे माई सावता माळी। वेगो। डावीरे माई सेना। हाव। सोनारेरे माई नरहरी सोनार। वेगो। आणि बंजारा समाजेर माई अवतारच कोनी वेतो, अवतार घडान लायवाळ आदिमाया जगदंबी, आदिमाया जगदंबी। सेवादास माऊली बंजाराला उद्धार करे सारू जन्म लिदो, जन्म लिदो। तो ये संतेरे 125 ती बापूर भविष्यवाणी। नंगराला पडिये घोर, भडक जाय कोर, सदर जाय कोर। हाव। सतेरो रिहे जोर, जर पकडा जाय चोर। हाव। रप्या कटरो पाणी वग जाय। हावनी। देखो भविष्यवाणी बापू। केवो? रप्या कटरो पाणी वगे, रप्यार 13 जणा वगे। वगे। बळदेरो सिंग सोनेरो वे जाय। हाव। मार गोर केसोला वांग मोर जाय। हा। मोरगे बापू। कोई के लागो देखो। हावनी। केसुलाच का के? काल गोर सिंगवाळीर लोक आये ते म को केसुलाच का के बापू? बगीचा लगावच माळी, बगीचा फुलेरो। हा। प्रत्येक तरा तरार फुल रच। रच। 8 दनेर 8 दन पाणी दांडेन छोडच। हाव। आणि एक दन पाणी नको, 15 दनेर तावडी पडगी तो फुल सुका जावच। पुरे फुल सुका जावच। हावनी। पण केसुला असो छ। हा। चैत्र महिनारे माई। हाव। झाड नग्न वे जावच, नग्न। हाव। पतझड वे जावच, पूर्ण पतझड। हाव। खुल्लो झाड हुबो रच। हाव। पाणी छेनी। काई छे। अंगारेती परत तपेवाळो तावडो। हाव। बापू केसुलार उपमा का दिनो? हा। जसे केसुलान पाणी लागेनी। हा। काबाड कष्ट करेवाळो गोरमाटी, लोही डाकरेवाळो गोरमाटी, ईमानदार गोरमाटी, जे प्रमाणे केसुला मोरगे वसो मारो गोरमाटी केसुला खल्ली दिल्ली ताणी चलेगो। हा। प्रत्येक ऑफिसेर माई जाव तो राठोड साहेब, चव्हाण साहेब, जाधव साहेब, पवार साहेब। थोडीशी के वाते ती आपण वय जारे सा। हावनी। नी तो आपण बरोबरी करेवाळो कोई छेनी, कोई छेनी। पण संतेर सवासेम जाणू लागे, संतेर सवासेम जाणू लागे। ई संत पारसेरी खान छ रे मानव, लोखंडे समान छ रे। वा, वा, वा। ए, ई संत पारसेरी खान छ रे। लोखंडे समान छ रे। गोरख बापू संतेरी खान छ रे। लोखंडे समान छ रे। हो। संत काई छ? परीस। हाव। परीस लोखंडे लगा लाग जना सोनो वच फक्त। हाव। पण संत काई करच, वो परीसेपेक्षाही परच। आपुल्या सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी। संत काई करच, आपले सरीको बणा लागच। पण करा जना वोरे सहवासीन रह्या जना। कोल्या काळो भुरच कोल्या। हाव। कुणसे साबणे धोर बादेम गोरो विये ऊ? पण साबणच छेनी। हो। कतरी गुणा धोया जना गोरो विये? हो, काळो पणो जावच काई वरो? जायनी, जायनी। पण संत रूपी अंगारे कान चलेगो। हा। घिसळणारे भातार माही, हाटेले वाळेरे भातार माही। हा। काळो भूर कोल्ह्या लालो लाल वेजाव, लालो लाल। हाव। अन भस्म वेताणी राखुंडा वेजाव। ऊ विभूती तयार वेजाव। संताची विभूती जगाचे कल्याण, देह कष्टविती परोपकार। परोपकारे। संतेकन अंगोराच प्यारे भाई, अंगोरा। हावनी। राख खादे तो पाक, नी तो बळन खाक पा, चिंगऱ्यार चिंगरी, चिंगऱ्यार। चिंगरी। आवडी ताकद संतेकन छ, संते। अरे। ई संत पारसेरी खान छ रे मानव लोखंडे समान छ। ई संत पारसेरी खान छ रे लोखंडे समान छ। ए कोल्हियारो रूप छ रे काळो। बोल, बोल। माही दातारी बोल। वता उधार वेजाव छ रे। लोखंडे समान छ। संत पारसेरी खान छ रे। लोखंडे समान छ। हो। कोल्ह्यारो रूप छ काळो। हाव। अंगारो संतेकन जान बळो। हा। ओरो पवित्र रूप वेगो, पवित्र रूप। वेगो। संत ओन अंगार, अंगार रूपी संत आपुल्या सारिखे करीती तात्काळ। हा। नाही काळवेळ तया लागी, तया लागी। राम लक्ष्मण संत रूपी जंगलेरे माही चले गे। ओन वांदर वळख लिदे, वांदर। हाव। जंगले रीछ। देखो, 18 पद्म वानर, 56 कोटी गोलांगुळ, 72 कोटी रीछ। अतरा ओळख लिदे। अन सीता शुद्धी सारू म्हणून सारी मदत किदे, मदत किदे। रामावतारेर माई वत मदत किदे। हाव। आणि कृष्ण अवतारेर माई गोपाळ बलताणी लुणी खादे, लुणी। खादे। फक्त केरो परिणाम? संतेरो परिणाम, संतेरो। परिणाम। ई संत पारिसेरी खानसा रे। ई संत पारिसेरी खानसा रे। ए संतेरा पाटाला धुळा। विकार दूर संतेर धूळ लागता सहज. वासनेचे बीज जळूनी जाय. देखो, कतराक दन अहिल्या पडी ती बिचारी शापित वेताणी। हा। शापित वेन अहिल्या जंगलेर माई पडी। हाव। रामेर धूळ लागी। हा। अहिल्यारो उद्धार वेगो, उद्धार। वेगो। राम महाराज बापूजीरे पिताजी राम पवारे सामुती भजनी मंडळीन 50 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद, धन्यवाद। कारण केर छ प्यारे भाईयो, हा। संत सवासेम जर आपण चलेगे, हा, वय। 83,99,999 जीव योनीरे माही हा। ज्ञान प्राप्त हुयो कोनी। 1,00,084 जीव योनी भोगन आयवाळो ई नर देह, नर देह। ये देह नर देह के दिने, नर देह के दिने। आपण भजन बोलतो आव, कीर्तन करतो आव, प्रवचन करतो आव, सारी काही करतो आव, संत बनतो आव, साधू बनतो आव। हाव। पण करा, हा। माणूस होना मुश्किल है तो साधु कहाँ से होय? माणूस होना मुश्किल है तो साधु कहाँ से होय? साहेब हुआ सो करणी करे ना कोई, करणी करे ना कोई। साधू जर बणेर वे तो संते कन जाओ। हाव। साहेब बणेर वे तो शाळेम जाओ। हा। शिक्षण शिको। हाव नी। डिग्री प्राप्त करो। हा। जरा नोकरी मळे, नोकरी मळी। डॉक्टर जर बणे छ तो MBBS वेणू लागे। हाव नी। नी तो पछ काही चा वेळ BHMS, BIMS करतानी बिचारे कतराक दवाखाना लाग, दवाखाना तो चालेच नी। हाव। पण बेटा गामोगाम वो फररेच, गामोगाम फर रे। स्वतःरो उदरनिर्वाह करे सारू। हा। आणि जो MBBS बणगे वो दुकान जाके नाक दिने। निस्ता डिलेन हात लगार 500, 500, 500। 500। फक्त आपण का केरे छा की जर करणी किदे, वरो फळ मळच, फळ। माणूस होना मुश्किल है तो साधु कहाँ से होय? हा। साधु हुआ सो साहेब हुआ, करणी करे ना कोई, करणी करे ना कोई। आपण जर करणी केला वरो फळ मळच, फळ। आछो किदे तो आछोज मळच, आछोज। आपण असे वातेरो ज्ञान छ, ई मार याडी छ, ई मार भेन छ, ई मार बेटी छ, ई मारो भाई छ। हाव। हाई नात्या गोत्या छ। जे आपणेन पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, 11वो मन, मन इंद्रियांचा राजा। हा। लोक एकादशी कार्यक्रम कररे छ नी महाराज। हा, कररे। एक एक एकादशी 30-30 महाराज, 20-20 महाराज, 25-25 महाराज। एकादशी। एका म्हणजे एक, हा। दशी म्हणजे 10। हा। पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, 11वं मन, मन इंद्रियांचा राजा। हा। मन केनी दिखावच काई? देखाय नी। आणि मने माया करणं जाय नी महाराज आता। हाव नी। मने नात तो आते काई? कोनी। हाई मनच लाय नी। हाव। आणि मने शिवाय काई छ काई? छेनी। आणि मनेर बार काई छ काई? खरे मने लार चले गे, राज्य मळ जाय। हाव। खरे मने लार विभीषण चले गो, सुग्रीव चले गो, राज्य मळगो न मांगता। वासनेच्या संगे नको जाऊ मना। हा। पाहते रावणा कैसे झाले? कैसे झाले? जेरे कन 80,000 जणीचा, 80,000, 1 लाख बेटा, हाव। 1.25 लाख पोत, हा। 2.5 लाख बेटार पोत। हाव। देखो, 7 कोटी सोनेर घर, पण वासना थांबी काई? वासनेच्या संगे नको जाऊ मना। हा, पाहते रावणा कैसे झाले? पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय। आखी देखच। हाव नी। ओन आछो देखणू। हाव। कान सांभळच, हा। ओन आछो सांभळणू। मुंडो बोलच, ओन आछोच बोलणू। जीभ चवलच, खालडी स्पर्श करते बरोबर कळजाव चिमटी। ये पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म करेवाळे। मुंडेन देवेरो नाम भजे छ, शेजारण गाळी देछ, मुंडेरो काम। हातेन टाळी वजारछ, दान धर्म करेर छ, केरी सरा खुणन लाछ, हातेरो काम। हा। पगेन तीर्थेन धामेन बापूर दर्शनेन जायेर छ, केरी घरेन घुसेर छ, पगेरो काम। गुद द्वार आणि मूत्र द्वार। पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय, 11वं मन, मन इंद्रियांचा राजा। हा। मन बुद्धीचे प्रधान, मना संगे ये नारायण। मन लक्षे 84 फिरवितो गड्या, हाच मन मोक्ष पदाला नेतो। जर आपणे मनेन स्थिर करेर विये, हा, जग जिंकेर विये, ज्याने मन जिंकिले त्याने जग जिंकिले। असे संते कन आणू लागे, वो 125 रे माई करण एक अभंग काई कस देखो। पापाची वासना नको दाऊ डोळा।